कई लोगां ने तो खावणो बड़ो कोड होवे। ओहो हो, मत पूछो। कई तो इत्ता जीमे, ओहो हो, कोई लिमिट ही नहीं है। फोकट का चंदन गजभाई नंदन। एक आदमी जीमण ने गयो, कठे आमंत्रण हो, निमंत्रण हो, तो गयो जीमण ने। वो तो जीमण ने गयो न अठीने घर में सासू बीनणी ने कहे, ए बीनणी, लगभग 12 बजगी है, तो अबे बस तू है नी माचो लगा दे आंगणा में, बढ़िया हवा आवे अठे, माचो लगा दे, माचो ढाळ दे, पलंग लगा दे, मतलब बिस्तर लगा दे, तकियो उकियो रख दे, थारा ससुर जी आवता वेला। तो बीनणी कयो, माँ सासू जी, सुबह तो रात रा है, अबार तो दिन री 12-1 बजी है। अब दिन री 12 बजिया माचो लगावणो कई काम है, दिन रा कुण सोवे? ससुर जी आया है तो दिन रा कई सोणो, तो रात रा लगा देवां माचो पलंग जो भी है। सासू कयो, बीनणी तने ठा कोनी, थारे ससुर जी ने तू जाणे कोनी, वे जीमण ने गया है, जीमण ने। और वांणी खुराक इतनी तगड़ी है, जीमे ने बैठे जणे इतो जीमे, इतो जीमे के पछे हूँ बैठो कोनी रहीजे। हमें जीमण ने गया है जको आवतां ही पड़ी। पछे ऊभो थोड़ी रहीजे, बैठो ही नी रहीजे। तो पहले ही तैयारी कर ले, मने ठा है हमार बेवण वाला है। पछे बहू बैठो नी रहीजे, पड़ी पड़िया रही 4 घंटा। एड़ी खुराक है वांणी। माचा माथे पड़ी हुई मतलब। बहू हुणन कयो, जणे माँ जी, म्हारा ससुर जी काई जीमे, काई खुराक है ससुर जी री? म्हारे दादाजी री खुराक ही, म्हारे दादाजी री। कठे जीमण ने जावता ही कोनी, घरे ही जीमता, तो ही तगड़ो जीमता। परंतु एक बार कोई घणा लारे पड़ गया, नहीं, नहीं सा, आणो ही पड़ी। अरे भाई, नहीं पोसावे थोने, मैं अलग आदमी। अरे नहीं सा, मैं आपरी हैंग व्यवस्था करां, आपने मोड़ो, ओ तो न्यूतो स्वीकार करनो ही पड़ी। घणी जिद करी जणे म्हारा दादाजी जिंदगी में पहली बार कठी दूजी जगह जीमण ने गया। पर माँ, सासू जी ने के बीनणी, सासू माँ, ससुर जी तो अठे आई र माचा माथे आन हुई, पण म्हारा दादाजी एक ही बार जीमण ने गया। अरे इता जीमिया, इता जीमिया, इता जीमिया कि माचा हमेत सीधा शमशान में ही लेन गया। घरे उणो काम ही नी रियो। तो एड़ो जीभ रो स्वाद काई काम रो।